मोर में खींचा। संगवारी हो, दीदी हा राधे राधे संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो हमन कहाँ जाथन तेला आप मन आगे वीडियो में देखे बर मिली संगवारी हो। तो ये दे बाबू सो गए हे अउ हमन बस में हवन संगवारी हो। हमन जाथन कंपनी वाले बस से बुआ मन घर। तो ये दे बड़े बुआ अउ मेघा, एती छोटी अउ बड़ी माँ भी बैठे संगवारी हो। तो आप मन ला पूरा ब्लॉग देखना है तो वीडियो में बने रहो और चैनल ला सब्सक्राइब नहीं करे तो सब्सक्राइब करो संगवारी हो। तो पहुँचे के बाद आप मन ला दिखाओ संगवारी हो। तो ये दे हमन हा पहुँच गेन रायपुर विधानसभा अउ हमन हा ये दे बैठे संगवारी हो, भाई मन आवत हे तहन जाबो घर। बाबू हर मस्ती करत हे। अब यह दिन पेड़ में रखे हे सजाए, तेला तपत हे। अब ये दे स्वीटी, बुआ मन घर के स्वीटी रखे हे। अब ये दे एकर मस्ती चलत हे बाबू के। अब ये टेंट सामान, पूरा बर्तन वर्तन। अब ये दे हमर बुआ, ये दे हमर बुआ। कंधा। ए बुआ मन के घर। ए छोटू। ए दे। एकर नाश्ता चलत हे, भजिया खा ले रहिस। भूख लागत रहिस का? ओतका सिरा गे का? ए दे हमर दाई। चना, चना खा ले। आ लाली। ये रश्मि के का? नहीं कराय, सगा ए कहाथे, नहीं कराय। बाबू करत हे पोछा, ये दे खाना खाइस तहन भात म पानी डालिस तहन गवा गे। मैं बूता करत हूँ स्वीटी बोल दे, मैं बूता करत हूँ स्वीटी बोल ना, चल बोल तो। पोछा लगावत हव कि दे? बाबू, पोछा लगावत हव कहीं? वो तुम्हें देखते। पोछा लगा। मैं पोछा लगावत हूँ स्वीटी, ऐसे कही। एती चाय बन गे, अब पीबो चाय। तो एती बर चाय पिए के बाद में मन हा सब्जी उब्जी सुधारे डालिच। मेन बूता करैया ए। ये दे हमर दीदी अभी आवत हे। धनिया। धनिया ले लो, मीठा पत्ती ले लो। धनिया, मेथी पत्ती है। टमाटर। वो दे, पीछे में। एक नंबर चटनी बनथे संगवारी। पीछे में है, मीठा पत्ती है। हाँ, तो मीठा पत्ती ये दे, ये दे मीठा पत्ती। एकदम मस्त हरा हरा दिखत हे। बहुत अच्छा लगाथे ये देख, सब्जी में डाल। एमन सब्जी सुधारा संगवारी हो, मेथी धनिया, ये दे। पूरा सामान मन हे इहाँ, राशन सामान। तुमन काय करत हव? सब्जी मन ह पूरा आलू, तुमन काय करत? फ्रिज में धरा। फ्रिज में चला तो। हाँ। फ्रिज में कते का लगत बे दीदी, काली में तो बड़ा फैला के रख दे ना, फैला के नहीं। ओमे फैले रहन दे वो, अभी मत हे। हाँ मम्मी। एमा ऐसे करके फोटो खींचबो, ठीक है? धर दो, ठीक है, जा सर। बस। हाँ। फोटो खींचा थे। वहाँ भी फोटोग्राफर। वीडियो है? हाँ। मोर में खींचा। कंघी वंघी कहीं नहीं करे हो। गिफ्ट खुलत हे। दे। दे नोनी भाई, मैं बाहर हूँ। चाय रखूँ के आवा हूँ। हाँ, ठीक है। ऐसे, ऐसे कर दीदी, ऐसे करना। गणेश भगवान है भैया। अब वो ये, ये, ये। एती बर रसगुल्ला बना संगवारी हो, ये दे सबो झन बनावत हे रसगुल्ला। हमन खाहू संगवारी हो। हाँ, रसगुल्ला। गोल गोल। दीदी, खात हूँ, कोई कैसे रखा? खा ले चना नहीं। वहाँ दे। हमारे घर स्पेशल वो है मेहमान, स्वीटी। जेमा दू ठन ओढ़े के बिछे रहिथे, कहाँ? हवा। बेटा, अब गोठिया। बड़ा पार सही है, मोला गोरवा गोरवा आथे। वहाँ दे। नानी मन ला टेरगा टेरगा। टेरगा टेरगा। मोर कोकुआ कोकुआ बाबू। मम्मी रे। अभी के बजे हे? रात हो गए हे। 11 बज गए हे। अभी 11 बजे संगवारी हो, अभी हमन घर आए हन, तभी बनत हे रसगुल्ला। ये दे सब झन भिड़े हे रसगुल्ला बनाए बर। ये दे। बड़े बड़े हैं, हम अपन साइज के बनावत हन ना। गुलाब जामुन। हमन छोटे बनाए हन, त छोटे खा लेबो। वहाँ दे। रेसिपी जानना है त काली जुअन मैसेज में मिलिए। पूरा मैसेज में बता दूँ, कमेंट करही त बता दी संगवारी हो, दीदी हा कई रेसिपी ला। त आप मन मोर वीडियो में कमेंट करहू। साइज भी ठीक है बस। अब ये बना, अब देखा, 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 बंगाला साइज में ना। तो मतलब बड़े एक जन में भी चाशनी चाहिए था। दिन भी तो ज्यादा बड़े मन। हाँ, दे मन है ज्यादा, ज्यादा बड़े मन। दे मन ठीक है, दे साइज में। बड़े साइज हो गया, उतने। आज तो तारीफ तो होइसे। ये वाला साइज ठीक है। तोरइया मेन है। हम थोड़ा ज्यादा है। ये बनाता तो कम से कम के जादू रे। बनाए। लोई वाला, लोई वाला। ला सके, अउ ला ना, हो गए, वो हो गए, हाँ, ला ना, ला ना रे। बंद कर दे। बनात हे रसगुल्ला। एकदम। आराम से। देख, का ज्यादा काला हो गया। हाँ, चल ना। ये बना। लेकिन ये छोटे लगे थे। ज्यादा आगे बढ़ा दिया था। हाँ। मामू, जल्दी लाओ, बोल। दू बार करबे, एक बार नहीं बनेगा। एक बार हुई, एक बार डाल, एक बार डाल। ऐसे दूर से चला, दूर से, दूर से। थोड़ा कढ़ाई जैसा होता ना। दूर से। अब थोड़ा रुक रुक के बनाऊँ, काबर उनकी बार ये करे। अच्छा, आधा हो गया? आधा ही ज्यादा है। हाँ, आधा ज्यादा, वो देख, लास्ट होने वाला है फिर से। लास्ट होने वाला नहीं है। घना गुल्ला ला। वो अब ये है भैया। ले, खिलाबो, खिलाबो। ए, ए। ए, ए। ठीक है, खाओ। एती बर हमर रसगुल्ला भी बन गे संगवारी हो। कल होही पूजा तेकर नाम से आज बनावत हे भाई मन रसगुल्ला। ये देखो संगवारी हो, पूजा के ब्लॉग जल्दी आही, तो आप मन ह चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में। बाय, धन्यवाद।